میں ایک طالب علم کی حیثیت سے اپنے اساتذہ کا ذکر کرنا چاہوں گا۔ میں نے آپ کو اس سے پہلے بھی ایک لائیو سیشن میں بتایا تھا، آج پھر آپ کو بتاتا ہوں کہ میں جب بہت چھوٹا سا تھا، بہت چھوٹا سا، تو علامہ اقبال سے شناسائی میری والدہ محترمہ اور میرے والد محترم کی وجہ سے مجھے ہو گئی تھی۔ ہمارے گھر میں بابا جی اقبال کا ذکر ہوتا تھا۔ ہمارے جو اساتذہ تھے پرائمری اسکول کے، ماسٹر نذیر، اللہ ان کے درجات بلند کرے، وہ ذکر کرتے تھے۔ اقبال ایک ایسا نام تھا جو ہمارے محلے میں، ہماری محفل میں، ہماری کمیونٹی میں بولا جاتا تھا، اور ہماری نظر میں وہ کوئی بہت بڑے ایسے بزرگ تھے جن کا نام لیتے ہوئے ہمارے جو بزرگ تھے، ہمارے والدین، وہ تھوڑا سا ادب کا مظاہرہ کرتے تھے۔ علامہ اقبال کا جو ذکر تھا وہ بڑی محبت اور عقیدت کے ساتھ ہمارے ماحول میں ہوتا تھا۔ تو ہمارے اندر بچپن میں وہ ایک، آپ سمجھ لیں کہ جڑیں جو ہیں نا وہ پیدا ہونا شروع ہو گئیں علامہ اقبال کی محبت کی۔ پھر جب میں تھوڑا سا چوتھی پانچویں کلاس تک میں پہنچا تو پی ٹی وی پہ اس وقت فہم القرآن جو ہے وہ آیا کرتا تھا۔ میں نے آپ کو اس سے پہلے بھی ایک لائیو سیشن میں بتایا تھا، پروفیسر ڈاکٹر طاہر القادری، میرے جو ابتدائی اساتذہ، سب سے پہلے ان کا فہم القرآن جو تھا وہ میں سنا کرتا تھا بیٹھ کے، اور میں ڈائری لے کے بیٹھ جانا ان کے سامنے۔ طاہر القادری صاحب جو ہیں، ان کی ہر دوسری بات علامہ اقبال پہ ان سے شروع ہوتی، ان پہ ختم ہو جاتی۔ علامہ اقبال کے ساتھ ان کا عشق، ان کی محبت، ان کی وابستگی، وہ میرے لیے ایک اور مرحلہ جو ہے وہ بنتی چلی گئی۔ تو اس سے علامہ اقبال کا میرے ساتھ جو ایک تعلق تھا، میری جو نسبت تھی، اس میں مزید پختگی آنا شروع ہو گئی طاہر القادری صاحب کی وجہ سے۔ ان کو میں ایک طویل عرصہ، اس دن سے لے کے 80s کی میں آپ کو بات بتا رہا ہوں، آج کے دن تک پروفیسر ڈاکٹر طاہر القادری صاحب کی نسبت علامہ اقبال سے نہیں ٹوٹی۔ اس کے بعد دیگر اساتذہ میری زندگی میں آئے۔ سب سے زیادہ امپیکٹ جن استاد محترم نے میری ذات پہ ڈالا، بالکل آپ یہ سمجھ لیں کہ جوانی سے لے کے آج کے دن تک، وہ استاد محترم واصف باصفا، جن کا ذکر کرتے میں نہیں تھکتا۔ وہ ایک محبت کا سفر بھی آپ کو پتہ ہے شروع ہو جاتا ہے۔ تو 90s سے لے کے آج کے دن تک واصف باصفا کو اگر آپ پڑھیں، ان کی کوئی بھی کتاب لے لیں، یہ میرے سامنے جیسے ہر وقت موجود رہتی ہے، قطرہ قطرہ کلزم، کوئی آپ ان کی تصنیف اٹھا لیں، شاعری کو پڑھ لیں، آپ کو ہر دوسری سطر پہ کہیں علامہ اقبال دکھائی دیں گے، کہیں مولانا روم نظر آئیں گے، اور ان سب کا ایک درد مشترک ہے۔ علامہ اقبال کا بھی ایک درد تھا، میں نے آپ کو بتایا، الف کے گرد گھومتے تھے۔ پروفیسر ڈاکٹر طاہر القادری صاحب کو بھی میں نے ہمیشہ ان 3 موضوعات پہ بات کرتے ہوئے زیادہ سنا ہے۔ اسلام کے حوالے سے بات کریں گے، عرض وطن کے حوالے سے بات کریں گے، اور انسانیت کے حوالے سے بات کریں گے۔ فرقہ واریت کے خلاف علامہ اقبال بھی تھے، پروفیسر ڈاکٹر طاہر القادری صاحب کو بھی میں اسی طریقے سے سنتا ہوں۔ پھر آ جائیں صوفیاء کرام کی طرف، میرے استاد محترم واصف علی واصف اسی الف کے 3 زاویوں کے بارے میں بات کرتے ہوئے آپ کو دکھائی دیں گے۔ یہ میں آپ کو اپنے دل کی باتیں بتا رہا ہوں، میں نے کہا کہ ہو سکتا ہے آپ کو پسند آئیں یا نہ آئیں، نسبت ہوتی ہے نا ہر بندے کی، تو میں اپنی ذات میں اپنی نسبتیں بتانے کی آزادی رکھتا ہوں۔ علامہ اقبال اس الف کے 3 زاویوں کے ارد گرد ہمیں دکھائی دیتے ہیں، اور وہ تینوں کے تینوں زاویے جس انسان میں مجھے نظر آئے، ان کا مجھے علامہ اقبال کے ساتھ ایک گہرا شغف یا تعلق یا نسبت دکھائی دیتی ہے۔ جتنے بھی میں نے مصنفین کو پڑھا، چاہے وہ ناول نگار تھے، افسانہ نویس تھے، شعراء کرام میں سے کچھ تھے، یا خطیب تھے، یا شعلہ بیان مقرر تھے، ان سب کے اندر مجھے یہ 3 چیزیں جو ہیں وہ نظر آئیں۔ تو ہم نے اپنا انتخاب کرنا ہے، اپنے حصے کا انتخاب کرنا ہے۔ تو میں ان اساتذہ کرام کا انتخاب کرتا ہوں۔ ہمیشہ میری زندگی میں مجھے بڑی قسمت ہے میری اس حوالے سے، میں بڑا خوش نصیب سمجھتا ہوں اپنے آپ کو۔ مجھے ہر دوسرے قدم پہ کوئی نہ کوئی ایسے استاد محترم مل جاتے ہیں جو اقبال شناس ہوتے ہیں۔ میرے اساتذہ کرام جو ابھی یونیورسٹی لیول پہ، جناب ڈاکٹر منور ہاشمی صاحب کا ایک بڑا خوبصورت جملہ آج کے دن میں آپ کی نظر کرنا چاہتا ہوں۔ بڑا خوبصورت لگتا ہے مجھے وہ جملہ، اور وہ عام جملہ نہیں، وہ کہا نہیں گیا، ارادی طور پر نہیں کہا گیا، شعوری طور پر جناب منور ہاشمی صاحب نے وہ جملہ نہیں کہا، وہ ان سے لکھوایا گیا۔ اور آپ نے کیا کہا اس میں، کیا لکھوایا ان سے، کہ علامہ اقبال نے شعر نہیں لکھے، فیصلے لکھے ہیں۔ شعر نہیں، فیصلے لکھے ہیں۔ کتنی بڑی بات ہے، علامہ اقبال نے فیصلے کر دیے ہیں قوم کے لیے، امت کے لیے، انسانوں کے لیے۔ اب اسی طریقے سے جو میرے دوسرے استاد محترم ہیں جناب ڈاکٹر سید اون ساجد نقوی صاحب، زبردست اقبال شناس، آپ نے پی ایچ ڈی کی، ڈاکٹریٹ کی ہوئی ہے اقبالیات میں۔ تو آپ اس طریقے سے اس چیز کو سمجھیں کہ ہر دوسرے قدم پہ ایسے اساتذہ جو ہمیں مل جاتے ہیں جن کے اس الف کے زاویے کے ساتھ کہیں نہ کہیں تعلق ہوتا ہے۔
प्रोफेसर डॉक्टर ताहिर अल कादरी साहब उस सफ में हैं मेरी ज़िंदगी के हवाले से। और उसके बाद आप वासिफ बासफ़ा को, इनके तमाम शायरी को पढ़ लें, आपको इकबाल नज़र आएंगे, मौलाना रूम नज़र आएंगे। मौलाना रूम की शायरी में भी जामियत है ना, तीनों जाविये आपको नजर, अल्फ के 3 जाविये आपने, मुझे उम्मीद है कि पहली दफ़ा सुने होंगे या देखे होंगे। तो इस तरीके से रिसर्च करेंगे, आपको बाबा जी इकबाल के साथ निस्बत हो जाएगी। फिर आपके उस्ताद हैं, आप किसी ऐसे पीर के यहाँ मुरीद हैं, कोई ऐसा उस्ताद जो आपको पढ़ाते हैं, वो अगर इन 3 जावियों में जुड़े हुए हैं तो जुड़ जाए उनके साथ, जुड़ जाए उनके साथ। हर शहर में दांतों के डॉक्टर बैठे हुए हैं ना। अब जरूरी तो नहीं कि फैसलाबाद वाले जो डेंटिस्ट हैं वही अच्छे हैं और इस्लामाबाद वाले अच्छे नहीं हैं। नहीं, डेंटिस्ट जहां पे हैं दांतों के दर्द का इलाज कर लेते हैं। तो उस्ताद जहां पे हैं, पीर जहां पे हैं और सुच्चे हैं, खालिस हैं, वो इलाज कर लेंगे। तो इसलिए मैं अपने असातिज़ा, अपने डॉक्टरों के पास बैठता हूँ। मेरे दांतों का जो दर्द है उनकी गोलियां या वासिफ बासफ़ा के पास होती हैं, या ताहिर अल कादरी साहब के पास होती हैं, या इसी तरीके से मेरे दीगर असातिज़ा इकराम जिनका मैंने जिक्र किया उनके पास होती हैं। मुझे जब दवाई चाहिए होती है मैं उनके क्लिनिक पे चला जाता हूँ, वो मेरी पल्स पे हाथ रखे बगैर भी चेक कर लेते हैं। उन्हें पता है इससे टेढ़ च पीड़, तो मुझे कोई ना कोई दवाई दे देते हैं। हर मर्तबा, हर रोज कोई दवाई मिल जाती है। मैं सुकून से बिल्कुल अपनी जिंदगी गुजारता हूँ। सारे अमराज अंदरूनी व बैरूनी, खफीफ और ज़ाहिरी, सब दूर हो जाते हैं। सो अल्लाहुम्मा सल्ली अला मुहम्मद व आलिहि व इतरतिही बिअदद कुल्ल मालूम लका, चूंकि वो सबसे बड़े हकीम है, आलमीन के हकीम है। अगर हम समझें हमारे सारे अमराज दूर हो जाए, अगर हम समझें, काश हम उस तरीके से समझें। अल्लामा इकबाल को ही हम समझ लेते तो बात कहाँ से कहाँ चली जाती। मुझे इजाजत है जी, मैं चाहे अब सबके सामने, चलो खैर कौन सी गंदी बात है जो इसका पर्दा करें। शुरू का अगर आप सुनेंगे तो एंजॉय करें। अगर आप कहते हैं तो मैं 2-4 शेर पढ़ देता हूं। मुझे कहेंगे तो मैं सारी शिकवा और जवाब शिकवा आपको सुना दूंगा, और कहेंगे इसको एक एक लफ्ज के ऊपर मैं इसकी तशरीह करूं, सलीस करूं, वो भी कर सकता हूं। मैंने बहुत छोटी उम्र में, जब अभी मूछें भी नहीं आई थी, मूछें तो खैर अभी भी नहीं आई, तो मैंने अल्लामा इकबाल के सबसे पहले शिकवा और जवाब शिकवा, उसके बाद तलू इस्लाम जो आपकी तवील नज़में हैं, वो मैंने समझने की कोशिश की 5वीं क्लास में। और ताहिर अल कादरी साहब अक्सर तलू इस्लाम में से अशार पढ़ा करते थे या शिकवा जवाब शिकवा का हवाला देते थे। वो उस वक्त उनकी दाढ़ी जो थी वो बिल्कुल काली थी, जवान थे बिल्कुल। अब तो वो बुजुर्ग हो गए ना, बाबा जी हो गए। तो उस वक्त वो बिल्कुल यंग ब्लड, गुस्सा ज्यादा, जज्बात ज्यादा होते थे। तो हम बैठ के बच्चों की तरह उनकी जो लफाजी थी, उनके अल्फाज की अदायगी, उनका तलफ़ुज़, वो बड़ा ज़बरदस्त मुझे लगता था। अल्लामा इकबाल के हवाले से जब बात करनी, मुझे याद है उनकी एक तकरीर, उन्होंने अपने सुनने वालों को, सामीन को, हाजरीन को नसीहत की, बल्कि हुक्म दिया कि मुझसे मिलने के लिए लाहौर आना है तो पहले मर्द कलंदर की बारगाह में जाना है, वहां सलाम करो, वहां मिलो, अल्लामा इकबाल से इजाजत लो, फिर मेरे पास आना। मैं बहुत छोटा इंसान हूं, वो बहुत बड़े इंसान है। ये बातें, यानी जब इंसान अपने आप को, ये मैं देख रहा था उस दिन मौलाना तारक जमील साहब की एक मैंने तकरीर सुनी। ऐसे नहीं अल्लाह ताला इज्जत देता किसी बंदे को जो अहले बैत के आगे झुक जाता है ना। मैंने मौलाना तारक जमील साहब का वो बयान सुना, मेरे रोंगटे खड़े हो गए। यानी वो अपने आप को बीबी फातिमा सलामुल्लाह अलैहा के सामने जिस तरह वो पेश कर रहे थे और जिस तरह उन्होंने शजरा पढ़ा, ये इसका हिस्सा मिलता है लोगों को। फिर जब आप उस सिलसिले से जुड़ जाते हैं और झुक जाते हैं अदब के साथ, जिसने अदब नहीं किया वो चाहे जिस पैमाने का आलम था वो रुसवा होके गया दुनिया से और उसका जिक्र खत्म हो गया। इन्ना शान का हुवल अबतर की लपेट में आ गया। जिसने उस घर का जिक्र किया, नबी पाक अलैहिस्सलाम का जिक्र अदब से किया, मोहब्बत से किया, और नबी पाक अलैहिस्सलाम से जुड़े हुए लोगों का जिक्र अदब से किया, वो कामयाब हो गया। ये मेरी बात को आप साइंटिफिक अंदाज में अपने पास नोट कर लें और इसकी रिसर्च करें। हो सकता है मैं किसी इन्फ्लुएंस की वजह से बोल रहा हूं, मैं आप लोगों को कन्विंस नहीं करना चाह रहा, मैं सिर्फ आपको शेयर कर रहा हूं कि आप अपने हिस्से की रिसर्च करें। फिर आपको पता चलेगा कि मेरे जो कलमात थे वो गलत हैं, मैं कहीं डंडी मार रहा हूं, खयानत कर रहा हूं, बेईमानी कर रहा हूं, या किसी जज्बातियत की वजह से बोल रहा हूं, या मैं साइंटिफिक अंदाज में जो देख रहा हूं वो बोल रहा हूं। तो जहां जिसने अदब किया फलाह पा गया, बेअदब हुआ नामुराद हो गया। सारी जिंदगी में मैंने देखा है। और खासकर ये इमाम अली मकाम इमाम हुसैन अलैहिस्सलाम का मैं आपको बताऊं, इतनी अजीम कुर्बानी
इतना सा भी आपके जहन में कभी ख्याल ना आए उस बारगाह के बारे में मैं आपको बता रहा हूँ। मौलाना तारक जमील साहब ने बड़े वक्त पे इस चीज को रियलाइज करके सारी लोगों को बताना शुरू कर दिया हुआ है। वो बहुत ऊंची हस्तियां हैं, वो बहुत बुलंद हस्तियां हैं, उनका जिक्र करके ही आपका जिक्र आगे चल सकता है। ये शार्ट मैं आपको बता रहा हूं। अगर आपको नबी पाक अलैहिस्सलाम के अदब की तौफीक नहीं, आपसे सब कुछ छीन लिया जाएगा। अगर आप उम्महातुल मोमिनीन, सहाबा कराम और इसी तरीके से जो बुजुर्ग हैं सलफ सालहीन, उनका अदब आपके दिल में नहीं, आप मारे जाएंगे। जब आपको इन बुजुर्गों का अदब नहीं, तो आपके अपने घर में, अपने कबीले के अंदर आपके बेअदब पैदा हो जाएंगे, जो आपको मरने से पहले बेअदबी दिखाएंगे और मरने के बाद आपको बिल्कुल इग्नोर कर देंगे। मैंने देखा है, आप लोग अपनी लिस्ट बनाए, मेरे पास लिस्ट मौजूद है, मुझे पता है ऐसा ही हुआ है। क्यों? कुरान पाक ने लिखा हुआ है, इन्ना शानिया का हुवल अबतर, बेशक तेरा दुश्मन बेनामो निशान हो जाएगा। जिन सूफिया कराम ने, बुजुर्गों ने, सलफ सालहीन ने आप अलैहिस्सलाम के जिक्र को बुलंद किया, महाफिल मुनक्कद की, मैं देखता हूं दुनिया से चले गए हैं, आज भी डेरे लगे हुए हैं। ये वासिफ फासफा उस्ताद मोहतरम, आप ये देखें, उस्ताद मोहतरम ये वो लोग हैं जो जिक्र करते रहे, अदब के साथ झुक गए। उस बारगाह में नाम लेने से पहले वासिफ बासफा कहते हैं, एक उनका मुझे जुमला याद आ रहा है कि नबी पाक अलैहिस्सलाम के मामले में बड़ी एहतियात करो, अल्लाह इस मामले में बड़ा सेंसिटिव है। यानी अल्लाह ताला की जात बड़ी सेंसिटिव है नबी पाक अलैहिस्सलाम के मामले में। हर बुजुर्ग आपको यही कहते दिखाई देंगे। जितने लोग अल्लाह के 3 जावियों में घूम रहे हैं, वो आपको आशिक रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम नजर आएंगे, वो आपको आशिक वतन नजर आएंगे, वो आपको आशिक इंसानियत नजर आएंगे। ये आप अपनी रिसर्च करें, और अगर आपको इसके अलावा कोई आर्गूमेंट मिलता है, बगैर किसी खौफ के रद्द कर दें। मैं तो एक तालिबे इल्म की हैसियत से, बिल्कुल एक बच्चे की हैसियत से आपके सामने रख रहा हूं वो अंडरस्टैंडिंग, जिससे मेरी जिंदगी बड़ी सफल हो गई, सुकून आ गया इसके अंदर। मैं बड़े सुकून से वक्त गुजार रहा हूं अल्हम्दुलिल्लाह। मैंने वो लड़ पकड़े हुए हैं, वो दामन पकड़े हुए हैं, जिनके होते हुए मुझे धूप नहीं लगती, जिनके होते हुए मेरे नजरियात में बिगाड़ नहीं आता। मैं सोए हुए भी यही बात करूंगा। अगर आप मुझे सोए हुए अचानक जगाएंगे तो उस वक्त भी मेरे अंदर से या हय्यो या कय्यूम ही निकलेगा। जलजला आएगा तो भी उसी का नाम निकलना है, गिरूंगा, चोट लगेगी तो भी उसी का नाम निकलना है, क्योंकि उस नाम को बसाने के लिए बड़ी रियाजत करनी पड़ती है, उन महफिलों में बैठना पड़ता है कि वो उसका नाम आपके एक एक मसाम के अंदर से होता हुआ आपकी रूह में उतर जाए, जज्ब हो जाए। अगर नकली होगा ना, फारूक शाह की जबान पे सिर्फ लफ्ज होंगे, तो जबान का क्या है। अचानक किसी ने मुक्का मारा तो गाली निकल जाए, मुक्का मारा तो गाली निकल जाए, चोट लगी तो गाली निकल जाए, जैसे अक्सर मूवीज में आप देखते हैं गालियां निकलती हैं। तो हम जब गिरे, चोट लगे, तो मुंह से निकले अल्लाह अकबर, या हय्यो या कय्यूम, बिस्मिल्लाह बिस्मिल्लाह। मुझे ये आदत बड़ी अच्छी लगती थी अम्मी जी की। हमारे गांव में ना, जो हमारी पुरानी बुजुर्ग खवातीन माएँ, मासी नाती, अल्लाह ताला उनके दर्जात बुलंद करे, वो एक दफा कोई गिरने लगा गली में, तो आवाज आई, ओ बिस्मिल्लाह। ओ बिस्मिल्लाह यानी कितना खूबसूरत लफ्ज है। ये लोग जब दुनिया से रुखसत होने लगते हैं तो कलमा नसीब हो जाता है, क्योंकि उनके अंदर जज्ब हैं ये कलमात। अगर सिर्फ जाहिर होगा, अगर सिर्फ जाहिर होगा, ईमान हलक से नीचे नहीं उतरा होगा, तो फिर मुसीबत में बारिश आएगी, ईमान गया काम से। जरा गुस्सा आया, गालम गलोच शुरू, जरा गुस्सा आया, गालम गलोच शुरू, जरा किसी ने कोई बर्दाश्त से हट के बात की, तो जनाब वो माँ बहन एक कर देते हैं। तो बड़ी डेप्थ चाहिए, और ये जो अल्फ के तीनों जावियों वाले लोग हैं, इनके अंदर आपको डेप्थ नजर आएगी। इनको आप गालियां देते रहें, नबी पाक अलैहिस्सलाम की सुन्नत है। ताइफ के मुकाम पे गालियां खाई, कुछ ना कहा। किसी ने कूड़ा फेंका, कुछ ना कहा। किसी ने रास्ते में कांटे बिछाए, कुछ ना कहा। किसी ने आपके गले में ओजड़ी डाल दी, कुछ ना कहा। यह बर्दाश्त की पीक है। फिर आप अलैहिस्सलाम से जुड़े हुए जितने लोग हैं, उनमें यही पीक नजर आती है। गालियां सुनने वाली सुन्नत भी पूरी करते हैं, गालियां सुनते रहते हैं, लोग उनके बारे में बातें करते हैं, उन पे बोहतान लगाए जाते हैं, उनके बारे में क्या क्या नहीं किया जाता, वो बर्दाश्त करते हैं। अल्लामा इकबाल के ऊपर कुफर के फतवे, वाजिबुल कत्ल, ये फलां है, ये फलां है, ये फलां है, बर्दाश्त कर लिया। शिकवा भी लिख के गए, जवाब शिकवा भी लिख के गए, तलू इस्लाम भी लिख के अल्लाह का काम करते रहे, चूंकि उनको इदराक हो चुका था कि मेरे पास वक्त कम है, अल्लाह का काम मैंने करना है। चूंकि सारे लोगों के फतवे
ختم ہو جائیں گے، لعنتیں ختم ہو جائیں گی، گالیاں دب جائیں گی، اللہ کا ذکر نہیں دبے گا۔ پھر علامہ اقبال کے بعد جتنے ہمیں صوفیہ نظر آتے ہیں بزرگ، اسی قبیلے کے، اسی مٹی کے، اسی خمیر کے لوگ آپ کو دکھائی دیں گے۔ جو مرضی لوگ کہتے رہیں، گالیاں دیتے رہیں، اپنے کام سے وہ باز نہیں آتے۔ یس، جب بیٹھتے ہیں اندر تو روتے ہیں، تڑپتے ہیں، یہ بھی سنت ہے۔ میں آپ کو بتاؤں، لوگوں کے رویے پہ ہرٹ ہونا بھی سنت ہے۔ نبی پاک علیہ السلام کی داڑھی مبارک جو ہے وہ گیلی ہو جایا کرتی تھی اس قوم کے لیے، اس امت کے لیے، کہ لوگوں کو کیوں سمجھ نہیں آ رہا، میں ان کے فائدے کی باتیں بتاتا ہوں، یہ بھی سنت ہے۔ اس طرح جلنا کوڑنا جو ہے، اس طرح کا غم اور کرب، یہ بھی سنت ہے۔ یہ میں آپ کو وہ سنتیں بتا رہا ہوں جو چھپ گئی ہوئی ہیں۔ اور جتنے صوفیہ اکرام آئے ہیں ان کی داڑیاں بھیگی ہیں، ان کے دامن گیلے ہوئے ہیں، یہی سوچ سوچ کے کہ قوم کو سمجھ نہیں آ رہی، ہم ان کو کیا دے رہے ہیں۔